निर्गमन। मिसर देशन छोड़ानी वक्त इस्राएली लोकुन घणी खुशी हुई। हना वास्तर क योय हाक्या गुलाम कोनी था, अन योय हाक्या करारना देश आड़ी जावान निकल्या। अन इस्राएली लोकुवे मिसर देश मना लोकु कंती जो काई भी मांग्यू, यो सबन हिवे हिवन दिदू। हाँ तके क सोनू, चांदी अन हरेक रखने किमती चीज हिवन दिदे। अन दूसरा देशुना काईक लोकुवे भी देव पर विश्वास मेल्यो। अन जद इस्राएली लोक मिसर देश मती निकल्या तो योय भी हिवना केड़ निकली गया। देव एक उच्ची ढीबनो खंबो बनी दन्नो हिवना आगल चालतो थो। अन रातनो योच आगनो खंबो बनतो थो अन हिवनी मदत करतो थो। देव हमेशा हिवना केड़ थो अन परवास म हिवनी हमेशा मदत करतो थो। हिवन फक्त आतरुच करनू थू क देवनी आज्ञानु पालन करीन हिना पाछल चालनू थू। काईक वखतना बाद हायकळ फारोनो अन हिना लोकुनो मन बदली गयो। हिवन आम वाट्यू क इस्राएली लोकुन आजून गुलाम बनाई लेनू। देविये फारोनो मन आरहेड़ो अन कठोर करी डाल्यो थो। हना वास्तर क लोकुन खर्रा अन जीवता देवनी वलख होनू। अन यहोवा देवच आ फारोती अन हिना देवती भी शक्तिशाली छ, आ लोकुन समझी जानू। फेरी फारो अन हिना शिपाई इस्राएली लोकुन हिवना गुलाम बनावाना वास्तर हिवना पाछल नाश्या। जद इस्राएली लोकुवे देख्यू क मिस्री शिपाई हमारा पाछल नाश्ता आऊ करत, तद हिवन समझ्यू क योय हाक्या मिस्री शिपाईवना अन लाल समुद्रना वोचम अटकी रह्याच। योय घना घबराई गया अन रोवान लागी गया अन बोल्या, हम ये मिसर देशन शे छोड्यो, हाक्या आपुन सबन मरनारा छे। मोशे इस्राएली लोकुन बोल्यू, डरो नको, आज देव तुम्हारा आड़ती लड़शेन अन तुमन बचावशेन। फेरी देवे मोशेन बोल्यू, आ लोकुन लाल समुद्र आड़ी आगल जावान बोल। फेरी देवे इस्राएली लोकुना अन मिस्री शिपाईवना वोचम यो ढीबना खंबान उभो करी दिदो, जिना पायती मिस्री शिपाई इस्राएली लोकुन देखी कोनी सक्या। देवे मोशेन लाल समुद्र आड़ी हिनो हात देखालान बोल्यू, अन फेरी देवे हवाती समुद्रना पाणीन डावा आड़ी अन सीधा आड़ी करी डाल्यू, जिना पायती समुद्रम सुक्को रस्तो तयार हुई गयो। इस्राएली लोक पूरा समुद्र मती सुक्का रस्तेती चल्या गया अन हिवना बहेव आड़ीनु पाणी भीतुगत हुई गयु थू। फेरी देवे यो ढीबना खंबान ऊपर उपाड़ी लिदो। हना वास्तर क मिस्री शिपाई इस्राएली लोकुन हिवना हात मती बचीन जातानी देखी सक अन मिस्री शिपाईविये हिवन धरवाना वास्तर हिवनो पीछो करानो निर्णय लिदो। अन योय इस्राएली लोकुनो पीछो करता समुद्रना वोचमना रस्ता पर आया, पण देवी मिस्री शिपाईवन घबराई डाल्या अन हिवना रथुवन भी चिखलम फसाई दिदा। फेरी योय चिकरान लाग्या, नासो, शे क इस्राएली लोकु आड़ती देव लड़ू करत। जद सबन इस्राएली लोक चांगलेती समुद्रना दुसरा कोंटा पर पोछ्या, तद देवे मोशेन पाणी आड़ी हिना हात ऊपर करान बोल्यू। ही आम कर्या पर समुद्रनु पाणी मिस्री शिपाई ऊपर पड़ान लाग्यू, अन यो पाणी पहिलेगत हुई गयू, अन सबन मिस्री शिपाई पाणीम डुबीन मरी गया। जद इस्राएली लोकुवे देख्यू क मिस्री शिपाई मरी गया, तद हिवे देव पर विश्वास मेल्यो अन मोशे पर भी विश्वास मेल्यो क यो देवनो भविष्यवक्ता छ। फेरी इस्राएली लोक घना खुश था, हना वास्तर क देवे हिवन मरेती अन गुलाम हुयेती बचाई लिदा था। हाक्या योय देवनी आराधना कराना वास्तर अन हिनी आज्ञानु पालन कराना वास्तर आजाद था। इस्राएली लोकुवे हिवनी आजादीनी खुशी बनावाना वास्तर अन देवनी महिमा कराना वास्तर घना गीत बोल्या, किमक देवे हिवून मिस्री शिपाईवना हात मती छोड़ाया था। देवे इस्राएली लोकून मिस्री लोकूना हात मती अन हिवनी गुलामी मती किम छोड़ाया, हानी आठवण रवाना वास्तर देवे इस्राएली लोकून हर वर्ष वलांडन सण बनावानो आदेश दिदो। आ सण म हिवन एक निर्दोष मेंढरानु पाठू लीन हिनी बली दीन हिन आग म भुजीन अन हिना मासन बिना खमीर मिलायला रोटला म खाईन बनावनु थू।